अरे तहनी के दुन्नु फिर हमरा दुआरे आ गइला। जल्दी से हमरा दुआर से भाग जा लोगन, ना तो हई मूसर पोखरी में ना तहनी के पिछड़वे डाल के ढक ढकाइब। अरे योगी बाबा, तू तो हमेशा पैंट से बाहर होत रहला है, आज काहे लुंगी से बाहर हो गइल बड़ा हो। जब जब चुनाव आवेला तहनी दुन्नु हमरा आगे पीछे गिद्ध लेखा मंडराए लागेला। आ जैसे चुनाव बीतेला तहनी दोनों जना जाके अपना अपना मऊगी के गोदी में सुत जाला का। अरे योगी बाबा, हमरा तो मेहरारुए नहीं खे, हम कहाँ सुते। अच्छा तो एगो काम कर, आवा हमरा लुंगिया में घुस के सुत जा, बहुत बढ़िया नींद पड़ी। जोगी बाबा के याद आजे आइल है। तहनी दोनों लोग के वोट दे के जीतैनी, पर आज ले हमार झोपड़ी कहियो मकान बनल, साला आज तक ले झोपड़ी झोपड़ी ये रह गल। जोगी बाबा मेहरारू किरिए खा के कहतनी, एक बार औरी जिता दो, तारा है झोपड़ी के जगह हम ताजमहल बनवा देहम। आय अलग से तारा लग पूजा करे खातिर एकदम फर्स्ट क्लास मठ भी बनवा देहम। अरे जोगी बाबा, ई का बनवाई तारा झोपड़ी के जगह पर ताजमहल। एकर तो अपन घर आज तक बनवे ना कइल। अरे फेंकाता मर्दे फेंकाता। वाह क्या सीन है। अरे तू फेंकता कि ई फेंकता। ई जोगी बाबा के आँख बड़ी अच्छी तरीका से देखता, बतावे के जरूरी ना बा, पूरा इंडिया जानता कि फेंकू के है। तहनी दोनों चोर चोर मौसेरे भाई बाड़ा। हमार तो वोट मायावती के जाई।